बादाम बादाम में दादा का चाह बादाम आम आगा चे नहीं को बुबु भजा बादाम काचा बादाम तुड़ा हाथे वाला ताके जो भी सिटी बोले बादाम बादाम नहीं तो बादाम होगे ना चलो तो बादाम होगे ना बादाम बादाम में दादा का चाह बादाम ओ बादाम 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 भजा बादाम बादाम चल तो चली आए अच्छा आमा के 10 টাকা ভাজা বাদাম দেন তো এই ভাজা খালি তো ভাজা বাদাম দেন 10 টাকা আমার কাছে নাই কবুবু ভাজা বাদাম আমার কাছে পাবে শুধু কাঁচা বাদাম पाये तुड़ा हाथर बाला था के जो दिसी टिकोले चन दिए जावन तो सोमान सोमान बादाम पावन अच्छा हमारे कछे फोन टा अच्छे भांगा फोन टा ये ते कोतो कोतो की जीवन कोतो का बादाम होगे पासो होगे पासो मोबाइल बहुत गुलो पांची ते कदम माता जी रचुले सिटी गोले चूड़ी माला दिए मोबाइल बहुत भांगा दिए बादाम আমার এই একটা মাত্র সিটি গোল্ডের চুড়ি বাল হার আছে তুমি বসে তোমার দাদা জানো তো সোনার হার অবধি কিনে নেয় না আর আমি এইটা দিয়ে বসে বাদাম খাবো এই বাদাম খেলাম না চল ভাই যাও এই বাদাম খেলাম না ভাই যাও বহুতই বহুতই বাদামের বহুত দাম বাদাম বিশাল ডিমান্ড এখন সিটি গোল্ডের চুড়িতে আমি বাদাম খাবো না আপনার এটা দিয়ে আমি বাদাম কিনবো এই যে তো এটা এটা দে ধর बादाम खाओ चूड़ी